साना तरफ़ा फातिमा फरड़ो जे वारसनि लाइ माली सहकार जो ऐलान कयो वियो आहे। साना तरफ़ा जारी कयल पढ़ाई में चयो वियो आहे त मासूम फातिमा जे वालिदेन लाइ घर रोज़गार ऐं भेनरुनि जी तालीम लाइ 15 लख रुपया ॾिना वेंदा। 27 अगस्त ते साना जो सदर डॉक्टर मक़बूल हालेपोटो ऐं तुफ़ेल मेमण मुतासिर ख़ानदान जे घर वञी फातिमा जे वालिदेन खे अपील कंदा त इंसाफ़ लाइ जिदोजहद तां हथ न खणनि। साना तरफ़ा जारी कयल पढ़ाई में चयो वियो आहे त मासूम फातिमा जा वारिस गिरफ़्तार माण्हुनि सां को बि ठाह न कनि। ॾोहारनि खे सज़ा ईंदी तॾहिं फातिमा सां इंसाफ़ थींदो। साना तरफ़ा फातिमा फरड़ो जे वारसनि लाइ माली सहकार जो ऐलान कयो वियो आहे। साना तरफ़ा जारी कयल पढ़ाई में चयो वियो आहे त मासूम फातिमा जे वालिदेन लाइ घर रोज़गार ऐं भेनरुनि जी तालीम लाइ 15 लख रुपया ॾिना वेंदा। 27 अगस्त ते साना जो सदर डॉक्टर मक़बूल हालेपोटो ऐं तुफ़ेल मेमण मुतासिर ख़ानदान जे घर वञी फातिमा जे वालिदेन खे अपील कंदा त इंसाफ़ लाइ जिदोजहद तां हथ न खणनि। साना तरफ़ा जारी कयल पढ़ाई में चयो वियो आहे त मासूम फातिमा जा वारिस गिरफ़्तार माण्हुनि सां को बि ठाह न कनि। ॾोहारनि खे सज़ा ईंदी तॾहिं फातिमा सां इंसाफ़ थींदो। ही अहम ख़बर आहे अवां सां शेयर कयूं पिया। साना तरफ़ा फातिमा फरड़ो जे वारसनि लाइ माली सहकार जो ऐलान कयो वियो आहे। साना तरफ़ा जारी कयल पढ़ाई में चयो वियो आहे त मासूम फातिमा जे वालिदेन लाइ घर रोज़गार ऐं भेनरुनि जी तालीम लाइ 15 लख रुपया ॾिना वेंदा।